जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग म नीरज। त कोरोना काल के बीच सबसे बड़े खबर निकल के आगू आत हे जांजगीर चांपा जिला ले, जिहां एक महिला के हत्या कर दिए गए हे। आप मन ला बड़े खबर बतात हन, जांजगीर चांपा जिला के नवागढ़ क्षेत्र बर्रा गांव म एक महिला के कुदारी मार के हत्या कर दिए गए हे। और जो आरोपी हे, वो ह दर्दनाक मौत के घटना ला अंजाम दिए हे। शव ला बारी म ही गाड़ा के आरोपी ह फरार हो गए। अब ये जो पूरा घटनाक्रम रिसे, ओमा जो महिला के हत्या करे गए हे, ओकर बहू भी रिसे सामने मा, लेकिन बहू ह कैसे भी करके वो जगह ले भागी, वो अपन जान ला बचाई। बड़े खबर निकल के आगू आए हे जांजगीर चांपा जिला के नवागढ़ क्षेत्र ले बर्रा गांव के मामला हे, जिहां महिला के कुदारी मार के हत्या कर दिए गए हे। हत्या करे के बाद शव ला बारी म ही आरोपी के द्वारा गड़ा दिए गई। अउ उहें जो आरोपी हे, ओकर तलाश पुलिस ह करत हे। पुलिस मौका म पहुंच के मुआयना करत हे। खबर में ज्यादा जानकारी बर हमर से जुड़ही गौरव। गौरव, कहाँ के घटना हे, कौन तरह ले घटना ला अंजाम दिए गए हे? जी नीरज जी, आप मन ला बता हूँ कि ये जो घटना है, जांजगीर चांपा जिला के नवागढ़ ब्लॉक के ग्राम पंचायत बर्रा के घटना हरे। जी हाँ, आरोपी हर अपन बाड़ी म मार के लाश ला बारी म गड़िया दिए गए। जी हाँ, आप मन ला पूरा घटना के जानकारी बता दिन कि जांजगीर चांपा जिला म के ग्राम पंचायत बर्रा आरोपी घनश्याम गणपत पटेल हा मामूली विवाद के चलत और एक दिन पहली आप मन ला बता दिन कि अपन ओकर बेटा के जो दुलौरिन बाई है, जो मरे है, जेला मारे है, ओकर बेटा संग लड़ाई हो रही, विवाद हो रहिसे, वो विवाद हा शांत हो रहिसे। ओकर बाद फिर सुबह जब दोनों कोई के पास में है और दोनों कोई बारी में आ रहिसे, तो आपसी सुबह जब बारी में विवाद हा बढ़िस, तब विवाद हा अतना बढ़ गए कि वो आरोपी हर कुल्हाड़ी में मार के हत्या कर दिए गए और बहू ला भी मारे के कोशिश करत रहिसे, लेकिन ओकर बहू हा जान बचा के भागिस और गांव पहुंचे के बाद ग्राम पंचायत सरपंच, कोटवार सहित लेके बारी में पहुंचिस। जी हाँ, आप मन ला बता दिन कि मृतिका के हाथ ह दिखत रहिसे बारी में जो गाड़े रहिसे तिहाँ, और तुरंत नवागढ़ पुलिस ला सूचना दिया गया कि यहाँ ऐसा ऐसा हुआ बोले। उसके बाद नवागढ़ पुलिस आने के बाद अभी कार्य में जुटी है। गौरव, ये जो आरोपी और अभी बता दें आपको, हाँ। अभी जो आरोपी है वो आरोपी फरार है, सुबह से ही फरार है, उसका पता नहीं चल रहा है। गौरव, घटना के जांच पे नवागढ़ पुलिस अभी जुटी हुई है। घटना होइस त ओ बेरा आसपास में कौन कौन मौजूद रहिसे? घटना होए के जानकारी आम लोगन ला, पुलिस ला कैसे मिलिस? जी हाँ, आप मन ला बता देथन कि घटना सुबह 8 से 9 बजे के घटना आय रहे और बारी म दोनों के बारी अगल बगल में ही हवय और बारी म ये विवाद ह पहले से उनके पिता के बीच में विवाद हो रहिसे, जेमा आम छोटे से लगे रहिसे। ओकर बाद ये विवाद ह सुबह बारी म बढ़ गए, तो विवाद इतना बढ़िस कि स्थिति ऐसे गंभीर होइस कि युवक ह गणपत पटेल ह कुल्हाड़ी म दुलौरिन बाई ला मार के ओकर हत्या कर दिस और ओकर बहू ला भी मारे के कोशिश करत रहिस हे। ओकर बहू ह अपन जान बचा के भागिस और भगत भुगात गांव पहुंच। तो ये बड़े खबर आप मन ला बतात हन जांजगीर के, जिहां महिला के हत्या कर दिए गइस पारिवारिक विवाद के चलते। अब देखे वाला बात होही कि आरोपी ला पुलिस कब तक पकड़थे, का कुछ कार्रवाई करे जाही, ये तो देखे वाला बात होही। फिलहाल बेरा हे ब्रेक लेके, देखत रहा न्यूज़ 36।